अब की उपेंद्र सांसद न बनी है हो हो हो। अब की उपेंद्र सांसद न बनी है बजंता लाचारी। आइल 24 के चुनौआ पवन सिंह परी है भारी। आइल 24 के चुनौआ पवन सिंह परी है भारी। सुंदर सुशील ऐसन मिली है ना नेता। भैया पवन सिंह के दुनिया चहेता। मोदी जी के माथा चकराइल, मोदी जी के माथा चकराइल। अरे टक्कर दिए गो बिहारी। आइल 24 के चुनौआ पवन सिंह परी है भारी। आइल 24 के चुनौआ